टीआरपी किंग पावर स्टार पवन सिंह के फैन हो जाएंगे तैयार। काहे कि पावर स्टार पवन सिंह के एक बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होकर जा रहा बा। जौन गाना के टाइटल बा सड़िया ए जान। अरे बोले सड़िया ए जान गाना कब तक लाता कामना चैनल से आवता कौ तरीके गाना रिलीज कर जाता, गाना में काम के कैले बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई तो लोग सबसे पहले बता दी कि यहाँ सड़िया ए जान ये वाला गाने के लिखले के बता गाना के लिखले बनन आशुतोष तिवारी। आने बोलो ये वाला गाना के लिखले बनन आशुतोष तिवारी। बाकी तो लोग ये वाला गाना म्यूजिक सुने के मिली प्रियांशु सिंह के। अरे बोलो उहे जोड़ी बा आशु प्रियांशु के जोड़ी बा। बाकी बोलो ये वाला जौन गाना बताओ गैलो बनन अपन पावर स्टार पवन सिंह और खुशी कक्कर। अरे बोलो पावर स्टार पवन सिंह और खुशी कक्कर के आवाज़ में तो लोग ये वाला गाना सुने के मिली। बाकी पवन सिंह के म्यूजिक डायरेक्टर और राइटर द्वारा बतावल जाता है कि गाना बहुत ही खतरनाक बा। अरे बोलो पवन सिंह के टीम द्वारा गाना बतावल जाता है कि बहुत ही बेस्ट मस्त खतरनाक महा खतरनाक बा। बाकी तो के वाला जौन गाना बतावन वंडर वर्ल्ड भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज होकल बा। अरे मतलब वंडर वर्ल्ड भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज होकल बा। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे वाला गाना बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक होकल बा पावर स्टार पवन सिंह के। बाकी तो लोग के ये वाला सड़िया जाने वाला गाना में वीडियो फॉर्मेट में तो लोग देखे को मिलन खुशी तिवारी। अरे मतलब पवन सिंह और खुशी तिवारी के साथ बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक गाना शूट करल गल बा। जौन तो लोग सुने में बहुत ही मजा आई। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाना के जरूर सुने लेंगे। बाकी तो लोग बता दी कि गाना कब तक ले रिलीज होता। तो भाई लोग देख लेंगे गाना जौन बा तो 13 वरना 14 तारीख आने वाले 13-14 तारीख गाना रिलीज कर दे वंडर वर्ल्ड भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाना के जरूर सुने लेंगे। पावर स्टार पवन सिंह और खुशी कक्कर के आवाज़ में तो लोग वाला गाना सुने के मिली। और आशु प्रियांशु तो लोग जन वहीं कर लेंगे जब आशु प्रियांशु मिलल लेंगे तो बहुत ही तगड़ा और बवाल गाना बनेला। प्रियांशु सिंह के बहुत ही धांसू म्यूजिक पड़ेला तो गाना पूरा ब्लास्ट हो जाला। तो ई भी भाई लो गाना बहुत ही बेस्ट हुई मस्त हुई। बाकी इससे पहले पावर स्टार पवन सिंह के सड़िया पर बहुत सारा गाना ऐसा हिट बल बा 300-400-200 मिलियन गल बा। और ई भी भाई लो गाना बहुत ही मस्त हुई और ई भी गाना बहुत ही वायरल हुई। बाकी ई वाला वीडियो पावर स्टार पवन सिंह के फर्स्ट टाइम हमारा चैनल पे आवता। अगर ये वाला वीडियो वायरल हो जाता तो पवन सिंह के भी न्यूज अपडेट गाना के तोलो के ये वाला चैनल पर मिली। बाकी तोलो के ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें। बाकी तोलो भी पावर स्टार पवन सिंह टीआरपी किंग के फैन बढ़ा लेंगे तो एगो अच्छा से कमेंट जरूर करिए। लेकिन बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।